एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। किश्तवाड़ जिले च इक बड्डे बूह्टे दे ढेइयै हेठ लग्गे दे टैंट उप्पर पौने कारण इक खानाबदोश परिवार दे च'ऊं जीएं दी मौत। जी20 सैलसफा कार्य समूह दी त्री बैठक श्रीनगर च संपन्न। बक्ख-बक्ख मुल्खें थमां आए दे प्रतिनिधिएं कश्मीर दी कला, संस्कृति ते परौह्नाचारी दी सराहना कीती। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें आम जनता लेई सरकारी सेवाएं गी पारदर्शी ते जवाबदेह बनाने लेई अपने आप अपील करने दी सुविधा कन्नै लैस ई-उन्नत डैशबोर्ड दी शुरुआत कीती ते 3 जून गी शुरू होआ'रदे सालाना सुद्धमहादेव मेले गित्तै त्यारिएं बारै कल बक्ख-बक्ख मैह्कमें दी बैठक सद्दी गेई। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। किश्तवाड़ दे केशवन इलाके च अज्ज बडलै इक जनजाति खानाबदोश परोआर दे चार सदस्यें दी उसलै मौत होई गेई, जिसलै इक बड्डा दरख्त उंदे तंबू पर जाई डिग्गा। मरोने आह्लें च त्रै महिलां शामल न। कल होई दी भारी बरखा ते तेज अंधी झक्खड़ करी चीड़ दा इक बड्डा दरख्त इस परोआर दे तंबू पर जाई पेआ। हासल होई दिएं रिपोर्टें मुजब, एह् खानाबदोश बक्करवाल परोआर मौसमी प्रवास तैह्त अपने माल मवेशिएं कन्नै डच्चन आह्ली बक्खी जा'रदा हा ते भारी बरखा करी उ'नेंगी भलना दे जंगल च अपना तंबू लाइयै रुकना पेई गेआ। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर डाक्टर देवांश यादव होरें आकाशवाणी जम्मू गी दस्सेआ ऐ जे पुलस दे जवान तुरत हादसे आह्ली थाह्रै पर पुज्जी गे ते उ'नें बचाऽ अभियान रम्भ करी दित्ता। उ'नें गलाया जे रेड क्रॉस सोसाइटी दी तरफा मारे गेदे लोकें दे परोआरें गी 50-50 ज्हार रपें दी तुरत राह्त सहायता दित्ती जाग। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर डाक्टर देवांश यादव ते एसएसपी खलील अहमद पोसवाल होरें डच्चन सड़का पर दंगदूरू थाह्र पेश आए दे हादसे दे परोआरें कन्नै मिल मलाटी कीती ते उ'नेंगी रेड क्रॉस फंड तैह्त अंतरिम राह्त सौंपी। उ'नें प्रभावत परोआरें कन्नै उंदे जीएं दे जानी नुकसान उप्पर गैह्रा दुख बी प्रगट कीता। जि'यां जे पैह्ले बी खबर दित्ती जाई चुकी दी ऐ जे पक्कलडुल पनबिजली परियोजना च कम्म करने आह्ले सत्तें मजूरें दी कल उसलै मौत होई गेई ही, जिसलै इक ट्रक जेह्दे च लोक सुआर हे, शिड़कै परा रुलकियै हेठ डूंह्गी खड्डै च जाई पेआ हा। हादसे च त्रै जने घायल बी होई गे हे। डिप्टी कमिशनर होरें श्रमिक कल्याण कोष चा हर परोआर गी 20-20 लक्ख रपेऽ, चिनाब वैली पावर प्रोजेक्ट्स लिमिटेड दी तरफा 2.5-2.5 लक्ख रपेऽ ते शिड़क सुरक्षा फंड चा 1-1 लक्ख रपेऽ देने दी घोशणा कीती ही। एह्दे अलावा हर परोआर दे इक जी गी नौकरी देने दी बी उ'नें घोशणा कीती। एह्दे अलावा हादसे च मारे गेदे ते घायल होए दे लोकें दे परोआरें गी 25,000 रपेऽ तुरत राह्त दे तौर पर ते जेपी कंपनी दी तरफा मारे गेदें दे संस्कार लेई 75,000 रपेऽ देने दा बी ऐलान कीता। जी20 कार्य समूह दी त्री बैठक कल श्रीनगर च संपन्न होई गेई। त्र'ऊं दिनें तोड़ी चली दी इस बैठकै च साफ सुथरे सैलसफा, हुनर विकास, सैलसफा एमएसएमई, डिजिटलीकरण ते प्रबंधन बारै तफसीली सलाह सूत्र कीता गेआ। कल खीरी रोज बक्ख-बक्ख मुल्खें थमां आए दे प्रतिनिधिएं बडलै मशहूर निशात बाग दी सैर कीती। ओह्दे मगरा ओह् लाल चौक स्थित पोलो व्यू बजार गे ते कश्मीर दे रिवायती लाब्बें, शाल ते हत्थै कन्नै त्यार समेयान दी खरीददारी कीती। स्पेन दे इक प्रतिनिधि नै आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ जे कश्मीर ऐसी शानदार थाह्र ऐ जेह्दे चेते गी ओह् कदी बसारी नेईं सकदे। इ'नें प्रतिनिधिएं बाह्रले मुल्खें दे सैलानियें गी अपनी भारत दी यात्रा दरान जम्मू कश्मीर जरूर औने दा आह्वान कीता ऐ। उ'नें आखेआ जे श्रीनगर च लग्गी दी एह् बैठक बड़ी गै सकारात्मक ते बड़ी गै फायदेमंद रेही ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें ई-उन्नत डैशबोर्ड दे राहें बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें पासेआ उपलब्ध करोआई जाने आह्ली 103 सेवाएं गित्तै सार्वजनिक सेवाएं सरबंधी गारंटी आह्ले कानून, पीएसजीए, दी अपने आप अपील आह्ली प्रणाली गी कल शुरू करोआया। एह् प्रणाली इ'नें सेवाएं दी दस्तयाबी लेई सार्वजनिक सेवाएं दी गारंटी सरबंधी कानून तैह्त तैय समें सीमा दी उल्लंघना होने पर आपूं गै सरबंधत अपीलें आह्ले प्राधिकरण कश अपील करी देग। डाक्टर मेहता होरें इ'नें मैह्कमें पासेआ बसनीकें गी उपलब्ध करोआई जाने आह्ली सेवाएं च अपने आप अपील आह्ली स्हूलत जोड़ने लेई IT मैह्कमे दी सराहना कीती ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे राहें सरकारी मुलाजम ते आम लोकें दौनें लेई गै अनुशासन यकीनी बनोग। इस मौके एह् जानकारी दित्ती गेई जे खास तौरा पर राजस्व, समाज कल्याण ते घरें मकानें सरबंधी मैह्कमें दिएं सेवाएं दी दस्तयाबी च लोकें गी बड़ी मती सुविधा हासल होई जाग। पुंछ दे जिला विकास कमिशनर यासीन मोहम्मद चौधरी होरें कल इक बैठक लाइयै समग्र शिक्षा तैह्त जारी विकास कम्में दी प्रगति ते रफ्तार दा जायजा लैता। उ'नें स्कूलें दे ढांचागत विकास कम्में ते होरनें निर्माण कम्में गी मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर तोड़ चाढ़ना यकीनी बनाने पर जोर दित्ता। एईई चौथी डिवीजन गी निर्देश दित्ता गेआ जे टैंडरें मुजब कम्में गी जिन्ना तौले होई सकै मंजूरी दित्ती जा, तां जे ओह् समें सिर मुकम्मल होई जान। डिप्टी कमिशनर होरें स्कूलें च पीएम पोषण स्कीम तैह्त दित्ती जाने आह्ली दपैह्री दी रुट्टी दे म्यार गी यकीनी बनाने ते जारी निर्माण कम्में गी पैह्ल दे आधार उप्पर तरजीह् दित्ते जाने लेई आखेआ, तां जे बच्चें गी इक साजगार म्हौल च म्यारी शिक्षा हासल होई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। 1 जुलाई थमां शुरू होआ'रदी श्री अमरनाथें दी यात्रा कोला पैह्लें सेह्त निदेशालय जम्मू ने सब्भनें डाक्टरें ते नीम डाक्टरी अमले दियां मैटरनिटी लीव ते सेह्त दी बिनाह उप्पर छुट्टी गी छोड़ियै बाकी सब्भै छुट्टियां 19 जून थमां रद्द करी दित्तियां न। साढ़े जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे कल बुधवारें जारी इक सूचना च सेह्त सेवाएं सरबंधी जम्मू निदेशालय ने सब्भनें सीएमओएं, मैडिकल सुपरिंटैंडेंटें ते ब्लाक मैडिकल अफसरें गी निर्देश जारी कीता ऐ जे कुसै बी डाक्टर जां नीम डाक्टरी अमले दी 19 जून दे बाद मैटरनिटी जां सेह्त दी बिनाह उप्पर छुट्टी गी छुड़ियै कोई बी छुट्टी नां ते मंजूर कीती जा ते नां गै मंजूरी लेई अग्गे भेजी जा। 3 जून गी शुरू होने आह्ले 3 रोज़ा ऐतिहासिक सुद्धमहादेव मेले दियें त्यारियें बारै सलाह सूत्र करने लेई उधमपुर दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें कल डीसी दफ्तर दे कांफ्रेंस हाल च सरबंधत बक्ख-बक्ख मैह्कमें दी इक मीटिंग सद्दी। बैठका च मेले दियें त्यारियें, जिंदे च सुरक्षा, साफ सफाई, सेह्त दिक्खभाल, ट्रांसपोर्ट, ट्रैफिक प्रबंधन, गश्ती शौचालय, अग्ग स्हालने आह्ली गड्डियें दी बवस्था, गड्डियां खडेरने लेई पार्किंग, बक्ख-बक्ख मैह्कमें दे स्टाल, सड़कें दा रक्ख-रखाव, खाने-पीने ते होर दूए चीजें बस्तें दे भाएं पर तक्क रक्खना बगैरा शामल हे, दे बारे च तफसीली चर्चा कीती गेई। डीसी होरें अधिकारियें गी आपूं च नेड़मा तालमेल बनाइयै कम्म करदे होई सब्भै त्यारियां मेला शुरू होने कोला 2 दिन पैह्ले मुकम्मल करी लैने दा निर्देश दित्ता, तां जे इस ऐतिहासिक सलाना मेले गी पूरी चाल्ली रमानदारी ते बवस्था आह्ले ढंगै सिर तोड़ चाढ़ेआ जाई सकै। राजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें कल शैह्रा दे किश बाह्रले इलाकें दा व्यापक दौरा लाइयै लोक निर्माण खेतर दे बड्डे प्रोजेक्टें च हासल प्रगति दा निरीक्षण कीता। डिप्टी कमिशनर होरें किश सिड़क परियोजनाएं सनें पानी सप्लाई आह्ली योजना दी बी समीक्षा कीती। सोहे दी रुत्तै दौरान पानी दी निर्विघ्न सप्लाई पर जोर दिंदे होई डिप्टी कमिशनर होरें मौके पर गै अधिकारियें गी केईं दिशा निर्देश बी जारी कीते। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे भारत दी विकास दी रफ्तार गी हून रोकेआ नेईं जाई सकदा ते मुल्ख 2047 तगर विश्व गुरु दे रूपै च उब्भरियै सामने औग। उनें आखेआ जे भारत ने तरक्की दी इक ऐसी रफ्तार फगड़ी लैती दी ऐ जेह्ड़ी अज्ज तगर पैह्ले कदें दिक्खने गी नेईं लब्भी ते औने आह्ले ब'रें च इस रफ्तार दे होर बधने दी मेद ऐ। राष्ट्रपति होर कल नमीं दिल्ली च बीएसएफ दे अलंकरण समारोह च उत्कृष्ट सेवाएं लेई बीएसएफ कर्मचारियें गी पुलस मैडल कन्नै सम्मानित करने मौके बोला'रदे हे। धनखड़ होरें देश दियें सीमाएं दी रक्षा ते बन्ने पारा तस्करी, घुसपैठ ते होरनें गैर कनूनी गतिविधियें पर रोक लाने च बीएसएफ दी भूमिका दी सराहना कीती। मजूदा समें च भारत दियें उपलब्धियें दा जिक्र करदे होई उनें आखेआ जे बरतानिया गी पिच्छे छुड़ियै साढ़ा मुल्ख एल्लै दुनिया दी पंजमीं सब्भनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनी गेदा ऐ, जेह्ड़ी जे इक बड्डी उपलब्धि ऐ। उनें आखेआ जे राष्ट्र दी कोई बी उपलब्धि सुरक्षित सीमाएं ते देशवासियें दी मेहनत ते अनथक जतनें बिजन मुमकिन नेईं होई सकदी। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन, एनडीए, ने औंदी 28 मई गी संसद दी नमीं इमारत दा उद्घाटन कीते जाने आह्ले कार्यक्रम दे बायकाट लेई 19 सियासी पार्टियें दे फैसले दी सख्त निंदेआ कीती ऐ। जारी इक बयानै च एनडीए ने दोश लाया ऐ जे 19 सियासी पार्टियें आसेआ इस कार्यक्रम दे बायकाट दा फैसला देशा दे लोकतांत्रिक चरित्र ते संवैधानिक कदरें दा अपमान ऐ। उनें आखेआ जे इस संस्था दे प्रति इस किस्मै दा अपमान लोकतंत्र दा बी अपमान ऐ। एनडीए ने विरोधी पार्टियें पर पिछले 9 ब'रें च संसदीय प्रणाली दा बार-बार अनादर करने ते संसदीय जिम्मेदारियें दे प्रति लापरवाही आह्ला रौं बरतने दा बी आरोप लाया। बयान च इब्बी आखेआ गेआ ऐ जे विरोधी पार्टियें आसेआ संसदीय शालीनता ते संवैधानिक कदरें दे बारे च उपदेश देना कुसै मखौल कोला घट्ट नेईं ऐ। जम्मू कश्मीर दी सरकारै प्रदेश दे सब्भनें सरबंधत मैह्कमें च दिव्यांग लोकें दियें दिक्कतें, परेशानियें ते शकैतें दे नबेड़े लेई अफसरें दी नामज़द कीता ऐ। इनें अफसरें दी नियुक्ति इस गल्लै गी यकीनी बनाग जे दिव्यांग लोकें गी सब्भै लोड़चदे अधिकार हासल होन ते ओह् बी होरनें आह्ला लेखा पूरे मान सम्मान कन्नै अपना जीन जी सकन। अफसर इस गल्लै गी बी यकीनी बनाङन जे दिव्यांग लोकें कन्नै कुसै किस्मै दी कोई फर्कोफर्की नेईं बरती जा। एह् अधिकारी दिव्यांग लोकें आसेआ कीती जाने आह्ली शकैतें दा इक रजिस्टर बी बनाइयै रखङन। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। किश्तवाड़ जिले च इक बड्डे बूह्टे दे हेठ लग्गे दे तंबू उप्पर जाई पौने कारण इक खानाबदोश परोआर दे च'ऊं जीएं दी मौत होई गेई ऐ। जी20 सैलसफा कार्य समूह दी त्री बैठक श्रीनगर च संपन्न, बक्ख-बक्ख मुल्खें थमां आए दे प्रतिनिधिएं कश्मीर दी कला, संस्कृति ते परौह्नाचारी दी सराहना कीती ऐ। ते मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें आम जनता लेई सरकारी सेवाएं गी पारदर्शी ते जवाबदेह बनाने गितै अपने आप अपील करने दी स्हूलत कन्नै लैस ई-उन्नत डैशबोर्ड दी शुरुआत कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।